त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत मुश्किल के बाद आखिरकार हमर धनेश भैया और आराधना मैम हमर सामने में खड़े हे। बहुत बहुत स्वागत हे भैया, बैठे हैं। भाई, आपका नॉलेज तो कमाल का है भाई का। धनेश के आराधना के बहुत अपार सफलता के बाद बोल सकथन अभी सेकंड फिल्म लात हे हमर धनेश भैया ह, लोक परलोक। चित्रगुप्त, चित्रगुप्त। हाँ, आवत हों प्रभु। तुमन कोन हरव या? यमहाकाल। ये पहला मूवी के हिसाब से और दूसरा मूवी के हिसाब से मतलब कितना चैलेंजिंग लगिस आपके रोल हा? सबसे पहली बात तो हमन कपड़ा सेम सेम पहिने हन एकदम। कि तुम्हें देखकर ऐसा क्यों लगा जैसे हम एक दूसरे को जानते हैं? मैं तारी हूँ भाई। हम दोनों का कोई गहरा रिश्ता है, कोई डोर है जो हमें एक दूसरे के करीब खींच रही है। और रही बात चैलेंजिंग के, तो ऐसे कुछ भी नहीं रहिस हे। कारण ये कि ना, मैं धनेश ही किरदार प्ले करें। हाँ, चैलेंजिंग ओमा रहिस हे डायलॉग्स में, जो एक्सप्रेशन रहिस हे, वो मैं बहुत पहले एक कंफर्टेबल जोन के कारण मैं बताया ना, सीरियल के कंफर्टेबल जोन, कॉमेडी जोनर, तो वो छोड़ दे रहेंव। लेकिन बहुत दिन बाद जब वो अपन फिर से वो किरदार ला निभाए, वो डायलॉग फिर से अपन वो करें, तो वो में ज़्यादा मोला थोड़ा प्रॉब्लम होइस हे, लेकिन मजा आइस हे। बहुत दिन बाद अपन ओरिजिनल काम करें, मजा आया। मजा आया। मैम, आपसे सवाल रहिस हे, पहला मूवी में भी आप ही हीरोइन रहे हो, दूसर मूवी में भी आप ही हीरोइन हो, त आप मन ऐसे सोच के रखे हो का कि धनेश भैया ला दूसर हीरोइन तीर जाने ही नहीं देना है करके? मोला लगथे जेला डायरेक्टर सर जी मन सोचत हे। अच्छा। काबर कि मैं बोल सकती हूँ कि वो सर की विजन है, डायरेक्टर सर के ऊपर डिपेंड करथे कि जो वो स्टोरी लिखत हे, ओमा कौन ज्यादा फिट बैठत हे। कहीं ना कहीं अब ये सवाल हो सकी तो हमर डायरेक्टर सर, प्रोड्यूसर सर ला पूछूं, काबर कि हमेशा एक आर्टिस्ट लेना डायरेक्टर के चॉइस रहिथे। तो भैया, धनेश भैया, बहुत बड़ा एक सवाल मोर, मतलब मैं भी एक क्रिएटर हरव, मतलब जब से बनाय ल धरे तब से देखे हों, अमलेश भैया बनाना चालू करिस हे, क्रिएटर वाला लाइन ला छोड़ के फिल्मी लाइन में जब से आइस हे, तो ओकर वीडियो आना बंद हो गे। मनीष स्टार ला देखत हूँ, जेला देख के मैं खुद बनाना चालू करे हूँ, तो वो भी मतलब अब वो लाइन में आत हे, तो मतलब ओकर भी थोड़ा वीडियो बहुत कम आय ल धर ले। आप मन भी लाइन में आ गए हो, आप मन के भी वीडियो बहुत कम देखे लगथे भैया। मतलब हमर सीजी में मतलब ऐसे कोई क्रिएटर नहीं है जो अभी सवाल है कि जहाँ पिक्चर में आते वीडियो आना बंद हो जाता है। नहीं, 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 मतलब सीजी में ऐसे कोई क्रिएटर नहीं है जो मतलब ना इंडिया लेवल पे छा सके। मतलब यहाँ क्रिएटर मन उठ के सीधा फिल्मी लाइन में चले जाते। मतलब मोर एक छोटे से सवाल है कि फिल्मी लाइन में जाने के बाद क्रिएटर मन अपन मतलब जहाँ से उठ के गे रहिथे, ओला काबर धीरे धीरे छोड़ना बंद कर देथे? नहीं भाई, मैं बोलता हूँ, यहाँ मैं बोलता हूँ कि एक समझदारी के ऊपर है। जब एक फिल्म बनथे ना, तो फिल्म शूटिंग करते ही ओकर काम हमर खत्म नहीं हो जाए। वो जब तक थिएटर में रिलीज नहीं होही, तब तक के हमर काम बचे रहिथे। जैसे शूटिंग में अगर सबसे पहली बात तो हर एक कलाकार के सपना रहिथे बड़े पर्दा में दिखना, और ओला बड़े पर्दा में दिखे के लिए ओला टाइम देना लगथे, जो कि हमन टाइम देथन 1 महीना, कोई कोई शूटिंग 1.5 महीना, कोई कोई शूटिंग 2 महीना चल जाथे। तो वो दौरान शूटिंग के बाद भी अगर ओकर डबिंग वगैरह, पोस्ट प्रोडक्शन वगैरह चलत रहिथे, ओकर बाद फिर ओकर रिलीजिंग के अलग से टाइम देना लगथे। तो ऐसे नहीं आय कि हमन टाइम नहीं दन, ऐसे नहीं रहा है, बिल्कुल टाइम देथन। अभी भी मोर सोशल मीडिया में वीडियो जात हे लगातार। और रही बात आप बोले हो कि हिंदी लेवल में नहीं छाए, एकर कारण ये है कि हमर छत्तीसगढ़िया मन ही छत्तीसगढ़िया ला सपोर्ट नहीं करे। आप कोई भी छत्तीसगढ़ में बसे कोई भी रेस्टोरेंट में जाके दिखा दो, वहाँ मान जाहूँ अगर कोई छत्तीसगढ़ी बोलत हे। यहाँ तक कि आप जितना भी छत्तीसगढ़ में आप बगल में भी अगर रोड में भी जाके ककरो से बात करो ना, वो भी आपसे छत्तीसगढ़ी में बात करे। कोई गाना, यहाँ तक कि छत्तीसगढ़ में बोल सकता हूँ, यहाँ भी बहुत कोई बात करत होही, वो ऐसे बोल सकता हूँ। छत्तीसगढ़ी में ना आदमी मन बात करना शर्माथे यार, अपन भाषा ला, मैं बोल सकता हूँ महत्व नहीं दे। जहाँ जाथे वहाँ, ऐसे नहीं है कि मैं भाषा के खिलाफ हूँ, भाषा एक साधन है, लेकिन आप बाहर जाओ, आप तमिलनाडु जैसे, वो साउथ में जाके देखो कि रेलवे स्टेशन में जब ट्रेन के अनाउंसमेंट भी होथे ना, तो प्रॉपर अपन लैंग्वेज में अनाउंस करथे। और हमर "आपकी गाड़ी इस प्लेटफॉर्म नंबर पर आ जाएगी", यानी कि छत्तीसगढ़ में रह के हिंदी। तो ऐसे में हम अपन भाषा ला कहाँ ही वो कर पाबो? हमर आज सिटी में आधा से ज़्यादा बाहरी मन रहिथे, जो छत्तीसगढ़ी बोले बर जाने भी नहीं। हमर आसपास में ही बाहरी मन रहिथे, जो छत्तीसगढ़ी बोले बर जाने नहीं। हमर अब छत्तीसगढ़िया मन भी बाहर जा जाके रहिथे, तो हम ऐसे में अपन कलाकारी, अपन जो इमेज हम बाहर तक कैसे ही दिखा पाबो? जब एक कलाकार ही, एक कलाकार छोड़ो, एक छत्तीसगढ़िया ही छत्तीसगढ़िया ले सपोर्ट नहीं करे। आराधना मैम, आप मन ह अपन मतलब छत्तीसगढ़ में कहाँ तक अपन आप ला आगे पहुँचते हुए देखना चाहत हो? का का सपना है आपके मतलब इंडस्ट्री के से लेके? सपना तो बहुत ज़्यादा बड़े है, ताकि कोई भी सपना छोटे देखे नहीं, मोर बहुत आगे तक सपना है। अब मैं बोलना नहीं चाहत हूँ, मैं बस करके दिखाना चाहत हूँ वो चीज़ ला। सोचना अउ करना में फर्क होथे, तो बस जैसे मया दुलार भी मिलत हे, अगर वैसे मिलते रही तो बिल्कुल एक दिन बहुत आगे जाही, कहा थे। हाँ, हाँ, मतलब समझ गए ना? हाँ, समझ गए। बहुत बहुत धन्यवाद धनेश भैया और आराधना मैम आपके। मोर मोबाइल में चार्जिंग कम है, ज्यादा नहीं पूछ सकंव। बाकी हमर चैनल में आए में बहुत बहुत धन्यवाद और आपकी फिल्म बहुत आगे जावा, यही हमर चैनल वाला सबके तरफ से और मोर तरफ से शुभकामना है। धन्यवाद भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़।